तथा गुरु ये आई है बाबा जी मैगजीन में, जहाँ बाबा जी पत्रिका ईंदी है हर महीने। अदिति भक्ति का अर्थ है योग, सेवा और पूजा। मेरे पिता की भक्ति करो बेटा, माना एक योग बेटा था करूँ, माना एक सेवा बेटा था करूँ, एक पूजा बेटा था करूँ। भक्त कितने ही प्रकार की होती है, देशभक्ति होती है, धर्म भक्ति होती है, ईश्वर भक्ति और गुरु भक्ति भी होती है। प्रत्येक भक्ति का अपना गुण और फल है। साईं कंवरराम गुरु भक्ति को ही सच्ची भक्ति मानते थे। उनके लिए वही धर्म भक्ति और वही ईश्वर भक्ति भी थी। गुरु गोविंद दोनों खड़े इसके लागू पांव आगे बलहारी गुरु आपने गोविंद दियो बताए। कौन इसकी मीनिंग बताएगा? ये बताएगा अच्छी करे। अच्छो अच्छो भगवान भी देखे तो मां पंहिंजे पेरे पवो। बलहारी मां पंहिंजे गुरुनि थे जई मांखे भगवान मिला। बोल बाबा हरदास राम साईं गुरु थे तो संत कंवरराम भी एक कामिल शिष्य थे। कामिल मुरीद ही कामिल मुर्शिद की भक्ति करता है। मुर्शिद की प्रशंसा मियां बाबू ने इस प्रकार की है। मुर्शिद से ऐसा कामिल कीजिए जो दोगी वांगुर सटे, नाल निगाह दे पाक करे, विच साबुन खार न कटे। सवां कोमा दे तालिब फिरे अलबेला, कभी मुर्शिद नजर विच रखे। मुर्शिद नाम तिना दा बाबू, जहरा लूह लूह दे विच बसे। गुरु ऐसा काबिल होना चाहिए जो धोबी की तरह पटके। ये धोबी के कपड़े के पटक तो आगे, ये गुरु भी अहिड़ो सख्त हुजण खपे। अगर गुरु जैसे तो भाई कुछ गलत वेठो थे ऐं उनखे रोके नथो गुरु, या शिष्य के सख्ती सां सुधारे नथो, वो पटकंदो छो आहे? धोबी कपड़ा साफ करण लाइ, उनजे अंदर जी मैल कढण लाइ। त पंज विकार असांजे अंदर आहिनि: काम, क्रोध, लोभ, मोह ऐं अहंकार। त ये पंजे विकार बाबा जे कपड़न खे पटकबो आहे, ये पंहिंजे शिष्यन खे पटके करे वो मैल सॼी कढी था छॾनि। हिकु दफ़ो संत कंवरराम साहिब सेवा करे ॿाहिरि निकिता त हिकु टॉवल खयो ऐं 5-10 मिंट छा पिया करनि? उन टॉवल सां पंहिंजा पेर उगनि पिया। त संत सतरामदास साहिब संत कंवरराम साहिब खे चवनि पिया, भई एॾो तोखे टाइम अथई, तूं पंहिंजा पेर वेठो थो चिपकाई, तो तूं शेवा छा कंदे? बोल गोदरी वारे श्याम जी। उन ॾींहं खां वठी साईं कंवरराम साहिब पंहिंजे पाण सां वचन कयो कि मां कॾहिं पंहिंजे पाण खे सिंगारण में पंहिंजा पेर चिपकाइण, मां उनमें कॾहिं बि मां पंहिंजो टाइम न विञाईंदुमि। जेतिरो टाइम मूंखे मिलंदो मां पंहिंजे गुरुअ जी सेवा में विञाईंदुसि या उनमें लॻाईंदुसि। हिकु काठियूं कटण वारो भाई हुयो। काठियूं कटंदो हो जंगल में। रोज़ काठियूं विकिणे करे हिनखे 10 रुपया मिलंदा हुआ ऐं हिनजो घर हलंदो हो। ॾाढो ख़ुशी ख़ुशी पंहिंजो घर हलाए पियो। हिकु दफ़ो जंगल में राजा आयो। उते हिकु लकड़ वारो काठियुनि वारो बीठो हो ऐं हिन राजा जी जान बचाई। त राजा ख़ुशि थी करे हुनखे चयो, असांजो हिकु चंद
चंदन जो जंगल आहे, तुझे चंदन जा वण आहिनि, अॼु खां असां उहो जंगल तोखे ॾिनोसीं। पर हाणे करोड़पति थी वियो लकड़ी वारो, लेकिन उनखे ख़बर ई न हुई भई हिन साधारण लकड़ी में ऐं हुन चंदन जी लकड़ी में फ़र्क़ु छा आहे। उन छा कयो, उन जंगल में वञी करे बि लकड़ियूं कटे कटे साॻे अघ में उहे लकड़ियूं विकिणंदो हो। रोज़ घणा रुपया मिलंदा? 10 रुपया मिलंदा। हे बि लकड़ियूं कटे पियो 10 रुपया, चंदन जी लकड़ियूं कटे पियो त बि 10 रुपया, जबकि चंदन केॾो महांगो हूंदो आहे। हाणे हिकु दफ़ो जॾहिं लकड़ियूं विकिणण वियो, चङा साल थी विया, चंदन जी लकड़ी खणी विकिणण वियो, उते हुन वटि टुकड़ो अची बचियो हुयो। पोइ कंहिं माण्हू ॾिसी करे सम्झी वियो भई इहा चंदन जी लकड़ी आहे। चईसि एतिरो टुकुर मूंखे ॾींदे तूं? त हीअ दिलि में चए थो भले ईअं फ्री में खणी वञे। पर हुन माण्हू चईसि अगरि तूं इहो टुकुर मूंखे ॾींदे लकड़ीअ जो, मां तोखे 500 रुपया ॾींदुमि। एतिरो टुकुर मूंखे ॾींदे मां तोखे 500 रुपया ॾींदुमि। हिन ॾिनई उहो टुकुर हिनखे 500 रुपया मिलिया। लेकिन लकड़ी वारो छा पियो सोचे, भई मां एॾा साल एॾी महांगी लकड़ी 10 रुपए में ॾेई छॾी। अब क्या पछताना जब चिड़िया चुग गई खेत। त इहो चंदन छा आहे? चंदन आहे टाइम जेको असां हिते मंदिर में वेठा आहियूं, ऐं साधारण लकड़ी जेको ॿाहिरि टाइम विञाईंदा आहियूं। जेको ॿाहिरि वेठा आहियूं उहो टाइम ऐं जेको मंदिर में वेठा आहियूं उहो टाइम, ॿिन्हीअ में फ़र्क़ु आहे। हुन टाइम जा असांखे 10 रुपया मिलंदा, पर हिन टाइम जा असांखे 500 रुपया मिलंदा। त जेके हिते अची बि ॻाल्हियूं करनि था, पढ़ाई अचर करनि था, हिन हुनखे ॾिसनि था, पर सतगुरु सां पंहिंजी कनेक्शन नथा करनि, पंहिंजी लिव नथा लाइनि सतगुरु सां, माना उहे चंदन खे लकड़ी जे भाव में विकिणनि वेठा। माना 500 रुपया पाण खे मिलण खपनि हिकु मिंट जा, पर जंहिंमहिल ॻाल्हाईंदासीं त उहे 500 छा थी वेंदा? 10 रुपया थी वेंदा। त जेको चंदन जो टाइम आहे उनखे चंदन वांगुरु हलायूं। ॿाहिरि जी बचत अंदरि न खणी अचूं। बाबा वेठा आहिनि जेके 500 खे 5 करोड़ करण में देर न लॻाईंदा। बोल गोरी वारे घनश्याम की। इन करे जेको बि टाइम असां मंदिर में वेठा आहियूं, सोचे सम्झी हुन लकड़हारे वांगुरु, काठियुनि वारे वांगुरु ग़लती न करूं। के बि ॻाल्हायो हुनखे चयोसि पोइ ॻाल्हाइजे, मुंहिंजो 500 जो नुक़सान न कर। बोल गोरी वारे घनश्याम की। सभई मिली करे छा कंदासीं? दीवाने तेरे आए बाबा तेरी नगरी में, दीवाने तेरे आए बाबा तेरी नगरी में, अफसाने दिल के लाए बाबा तेरी नगरी में, अफसाने दिल के लाए। मैं दीवानी
चढ़न सत्संगन में ये चवंदा आहिनि भई इहो शरीर नासमत आहे उनजे मथां जेतिरो बि टाइम विञायूं था जॾहिं प्राण निकिरी था वञनि त 2 मिंट बि नथा लॻनि शरीर खे जलण में उन शरीर जे मथां असां छो था एतिरो मथो खपायूं या छो था एतिरो टाइम विञायूं जेतिरो थी सघे भॻतीअ खे टाइम ॾियो संत सतरामदास हिकु दफ़ो संत कंवरराम खे चयो नचंदे नचंदे संत कंवरराम साहिब जो जेको पैजामो हुयो उहो घुंघरू में अटकी पहुतो छो त हू सिल्क जो पाईंदा हुआ ॾाढो चमकी वारो सिल्क जो पैजामो पाईंदा हुआ त घड़ी घड़ी उहो धाॻो कढंदा हुआ उहो विच में रंडक थींदी हुई भॻत जे विच में वो भी संत चिंची असांखे रंजक न थी वञे त उन ॾींहं खां वठी उहे चिमकी वारा उहे शाइनिंग वारा उहे जेके जंहिंजो धाॻो अटके उहे कपिड़ा पाइण ई बंदि करे छॾियऊं सादा कपिड़ा पाईंदा हुआ जंहिंजो धाॻो बि न निकिरे ऐं घुंघरू में लॻे बि न त गुरूअ जो हिकु वचन उहो खणंदा हुआ भई वरी उनखे पर हुनजो गुरूअ जो वचन हिकु दफ़े में खणंदा हुआ भई कंहिंजी पेर हिते साफ़ न कर त उन ॾींहं खां वठी पेर बि साफ़ न कयूं या जीअं चयूं घुंघरू में अटके थो तुंहिंजो पैजामो त उहो पैजामो माना सिल्क जो पैजामो पाइण बि बंदि कयूं सादा कपिड़ा पाईंदा हुआ वरी हिकु दफ़ो पंहिंजी गुरू लाइ एतिरी रिस्पेक्ट हूंदी हुई संत कंवरराम साहिब खे त हिकु दफ़ो हुननि जा ॾोहिटा साईं चांदूराम जिनजो लखनऊ में हाणे दरबार आहे उहे गॾु हलिया नंढड़ा ॿार हुया साईं चांदूराम ऐं संत कंवरराम साहिब वरी कंहिं मंदिर में विया साईं अमरदास जे मंदिर में पोइ उते संत जी गॾु आया संत कंवरराम साहिब खे त गॾु हुयनि साईं सतरामदास जो ॾोहिटो साईं चांदूराम जॾहिं संत जी सॾु करण आया त संत कंवरराम उथी करे वञी था सघनि पर चवनि था न असांजे गुरूअ जो ॾोहिटो असां सां गॾु आयो आहे पहिरियों असां उन खां आज्ञा वठंदासीं नंढड़ो ॿार आहे सम्झे थी सभिनी खे कथा भई गुरूअ जो ॾोहिटो अञा जेको नंढड़ो ॿार आहे चवनि था उन्हनि खां आज्ञा वठंदासीं ऐं पोइ हलंदासीं माना एॾी नम्रता संतनि में हिन जॻह ते ॿियो केरु हुजे गुरूअ जी ॾोहिटे खे ऑर्डर करे भई तोसां हल तोसां गॾु त हिते संत सत्संग आया त चवनि था भई पहिरीं असां पंहिंजे गुरूअ जे ॾोहिटे खां आज्ञा वठंदासीं ऐं पोइ हलंदासीं पोइ जॾहिं साईं अमरदास वारा आया साईं चांदूराम खां आज्ञा वरितऊं पोइ संत कंवरराम साहिब खे पाण सां गॾु वठी विया त चए थो भई अगरि गुरू करूं था त गुरूअ जा ॾोहिटा पोटा सभिनी खे असां पंहिंजे गुरू वांगुर ई सम्झूं बोल गोदरी वारी घनश्याम की जय बोल बाबा अमरदास राम साहिब की जय पंहिंजे बचड़न खे कर राखी सबके बचड़न खे कर राखी आदर माथो के घर में गुरानी जत साईं माथो के घर में गुरानी जत कर बाबा मुझे बख्शी कर बाबा मुझे बख्शी बाबा माथो के घर में गुरानी जत साईं माथो के घर में गुरानी
तोते चोला चलाई नस बाबत मातो के राई मातो के घर में बुराई नस बैठे बचरन से करासी सबने बचरन से बाबत मातो के घर में बुराई नस राई मातो के ओ चोरी की चोर बाबा तोरी चोरिया तोरी में बाई दे नंगलो